भाई बहन मन, आज कर कार्यक्रम में आगे जाए से पहले आओ हमरे मन अपन अपन आँख के बंद करब और हमरे मन प्रार्थना करब। राजा मन का राजा पिता परमेश्वर, रौट ठीना हमरे मन आवत ही, रौरे के धन्यवाद देवत ही आज कर कार्यक्रम लागिन। प्रभु, सोभे मन के रौर हाथ में जीमा करत ही, रौरे हे बातचीत करो। कोनो किस्म कर समस्या से गुजरत वाला श्रोता मन के रौर हाथ में जिमा कर देवत ही, चंगाई देऊ और रास्ता खोल के आशीष देऊ और आज कर वचन के सुन के रहस्य भरल बात के जाने के लागिन मदद करो। सभी मन के और हाथ में जिमा कर देवत ही। ई प्रार्थना यीशु मसीह कर नाम से सुन के स्वर्गराज में रौरे ग्रहण करू, आमीन। अब हमरे मन आज कर कार्यक्रम में परमेश्वर कर मधुर वचन के सुने के लिए गुल गबड़ ना करूँ। परमेश्वर कर आशीष के अगर पावे का है तो बेस लिखे रौरे मन ध्यान से ईश्वर कर वचन के सुनो। आज हमरे मन दूसरा सामुएल 4 अध्याय और ओकर 4 पद के पढ़ब। हियाँ ऐसा लिखल है, मोई के पढ़बू, रौरे मन एके ध्यान से सुनो। साउल कर बेटा योनाथान कर गोटेक लंगड़ा बेटा रहे। जब इजराइल से साउल और योनातन कर समाचार आलक, तब वो 5 साल कर रहे। उ बेरा ओकर नौकरानी ओके उठाए के भागलक और उकर उतावली से भागे कर कारण वो छुआ गिर के लंगड़ा हो गेलक। भाई और बहन मन, हमरे मन इठिन देखत ही कि गोटेक जनाना, मतलब घर कर जे धांगरीन रहे, वो गोटेक 5 साल कर छुआ के उठाए के और भागत रहे। इकर कारण का रहे? रौरे मने ई बात के ध्यान लगाए के सुनब। ओकर कारण यह रहे कि साउल और साउल कर बेटा और ओकर पूरा घराना के दुश्मन मन आए के बर्बाद करे खोजत रहे, सब के हत्या करे कर विचार कर रहे। और इस समाचार जैसे ही घर में आलक, वो घर में गोटक नौकरानी रहे और जब पता चलक कि दुश्मन मारे के ले आवत हैं पूरा घराना के, तब ई अपन दिमाग से का सोचलक, कम से कम मैं छुआ के तो बचाए लेबू। और 5 साल छुआ के एकदम उठाला कर भागत रहे। लिखल है बाइबल में, उतावली से भागे कर चलते वो गिर गेलक और तो और छुआ के गिराए दिलक और लिखल है, छुआ लंगड़ा हो गेलक। देखू, कभी कभी मनवा जाइत मनवा के भलाई करे खोजेला और ओकर कुछ भलाई करके बचाए खोजेला, लेकिन देखो, मनवा हमेशा भलाई नहीं कर सके ना। देखो, भलाई करे कर चक्कर में इछवा के जिंदगी भर वो लंगड़ा करवाए दिलक। और के पता है, जब दुश्मन आले तो उकर घर और उकर दादू दादा, ओकर माय बाप, सबके दुश्मन मार के मुराए दिले, खाली ई लंगड़ा बचल रहे। अब बाइच तो गेलक, जान तो बाइच गेलक, मुदा ओकर घराना सब मरि गेलै। जमीन जायदाद जितना घर दूरा रहे, सब लुटाए गेलक। अब ऐसन आदमी के रौरे सोचू, जिए से कहाँ फायदा है? इतना जाला और काला के देखे, इके लेके जे भागत रहे, ओहो ओकर ठिना नखे छोड़ देलक ओके। जिंदगी भर ई तकलीफ के अब उठात है, इकर से अच्छा तो मरना ही भला है। वो बहुत दुख में रहे। अगर औरे दूसरा सामुएल 9 अध्याय 8 पद में पढ़ब तो उ लंगड़ा कहेला, मैं तो मोरल। कुकुर कर बराबर रहो। देखो, इतना निराश, इतना अकेलापन, काहे कि कोई सहारा न खाए। ओकर बोली से ऐसन पता चलला, बहुत अकेला है। अंधकार भरल जिंदगी, घर कर चारों बटे दीवार और बीच में रहत होवी, कोई सहारा नहीं। एकर माए बाप के हत्या कर देवल गेलक, धन दौलत, खेती बाड़ी, घर दूरा सब लुटाए गेलक। कोई देखे वाला नहीं, जेकर कारण वो गिरलक, वो भी ओकर साथ नखे। भाई बहन मन, मनवा जाइत ई दुनिया में हमेशा छोड़ देवल ना। कतनो भलाई करे कर कोशिश करेला और अपने आप के दिखाए कर कोशिश करेला, मुदा देखू इठी ना वो छुआ के बचाए कर चक्कर में वो लेगत रहे, मुदा जिंदगी जिंदगी भैरू के बेसहारा कर दिलक। लेकिन गोटेक बात मैं रौरे के कहे चाहत हूँ। दूसरा सामुएल 9 अध्याय पहला पद में राजा दाऊद कहते कि साउल कर घराना में से कोई बाइच हैं? तो कोई बताए देला, हाँ, ओकर एक नाती बाई छे, मुदा वो तो लंगड़ा है। तब दाऊद के बुलालक, पूछताछ करे के लागलक और ओके कहे के लागलक कि जितना तोर धन दौलत, घर दुरा है, सबके मैं आपस कर देबू और मोर मेज में तो आए के खाना खाबे। ई दया कैसे राजा दाऊद ओकर ऊपरे करलक? बाइबिल बताएला कि ई लंगड़ा छुआ कर बाप योनातान कर कारण से इठिना राजा दाऊद वो घराना के याद करत है, काहे कि योनातान और दाऊद कर मिलन हुए रहे लड़ाई कर मैदान में और योनातान कही रहे कि मोर परिवार के कम से कम बचाबे और वाचा बांध रहे और ओहे वाचा के राजा दाऊद इठिना याद करलक और कहते, साउल कर घराना में कोई बाचल हैं तो मोए योनाथन कर कारण से ओके प्रीति देखाबू। भाई बहन मन, ई बहुत बड़ा वाचा कर चलते वो लंगड़ा के वो याद करत है, सब कुछ ओके वापस कर दिलक और बिल्कुल बेसहारा, बिल्कुल ये तकलीफ में रहे, लेकिन ओके वो अपन घर बोलालक, सब कुछ वापस दे दिलक। इकर कारण रहे कि वो योनाथान से वाचा बांध रहे। भाई बहन, अगर आइज रौरे मन परमेश्वर कर वो वाचा के याद करब और वाचा में आवब, प्रभु यीशु भी रौरे के बहुत अनुग्रह करबे। सोभे मन के ई वचन में आशीष देवोक। मनुख जनमा लेके दुनिया में आली भाई, मनुख जनमा लेके, मनुख जनमा लेके दुनिया में आली रे। एको दिन नारे संसार छोड़ी जब रे, संसार छोड़ी जाब। एको दिन नारे संसार छोड़ी जब रे, संसार छोड़ी जाब। गौड़ी गौड़ी माया जोड़ी रखली जो गाय भाई, गौड़ी गौड़ी माया जोड़ी रखली जो गाय भाई, एको दिन रे दुनिया से चली जाब, एको दिन रे दुनिया से चली जाब रे, दुनिया से चली जाब। काया देखी मति रिरिया वो भाई, सुंदर काया देखी, सुंदर काया देखी मति रिरिया वो भाई। माटी है कि अरे सोना, माटी में मिल जाबा। माटी है कि अरे सोना, माटी में मिल जाबै, सचे माटी में मिल जाबा। दूर देशक बसहना रे घर होवी मसाना। दूर देशक बसहना रे, दूर देशक बसहना भा घर होवी मसाना। माया तोपे मनांद सबे छुटी जाते भाई, सबे छुटी जाते। माया तोपे मनांद सबे छुटी जाते योदे, सबे छुटी जाता। प्रभु के सुमरना करो, जिंदगी है दुए दिना। प्रभु के सुमरना करो, प्रभु के सुमरना करो।